बिस्मिल्ला रहमानीम असलम माई यूट्यूबर्स असल माई फेसबुक फ्रेंड्स दोस् उम्मीद है तो सब खैरत हूँ दोस्तों लैक्चर नंबर एट असोर्जन ऑफ नंबर सिसटम जैमें अस प्रियसर जो लैक्चर नंबर एट आ, सेवन होल मेंम्बर अस हासिल कर स ए टुडेज लेक्चर में लेक्चर में जो अस कमल टू हेक्सा डेसिमल अ डेसिमल नंबर में हेक्साडेसिमल नंबर कि हासिल कर सकूँ ठीक है हीअ बि हिकिड़ी तमामु ईज़ी गेम है। आहे हिन लेक्चर में असां तक़रीबन सिखी वठंदासीं त डेसीमल मां असां हेगा डेसीमल डेसी नंबर कीअं हासिलु करे सघूं था आ, जे, जे जे जिन दोस्तनि प्रेस लेक्चर्स न ॾिठा आहिनि असांजा उहे जेकॾहिं ॾिसी करे पो लेक्चर नंबर एट ॾिसंदा त पोइ उन्हनि खे वधीक उन्हनि जो जेको कॉन्सेप्ट आहे सो रहंदो बहरहाल मां वरी बि रिवन थोरी घणी कंदो रहंदो आहियां पंहिंजे लेक्चर्स में आ, सो ठीकु आहे अॼु जो लेक्चर असां स्टाट कयूं था ॾिसूं था त डेसीमल मां असां हेगा डेसीमल नम्बर कीअं था हासिल करे सघूं सो को अहिड़ो मिसालु खणूं था जे मां असीं मतिलबु डेसीमल नंबर मां मतलण हेगा डेसीमल नंबर कढी सघूं

यानी कि डेसिमल टू बाइनरी डेसिमल टू ऑक्टल डेसिमल टु तो वन असड़ो ऑपरेशन परफॉर्म करना क्या कड़ा ऑपरेशन अप्लाई करना अप्ल का डिवीजन ऑपरेशन अप्ला क्यों जैसी बाइनरी टू डेसिमल या ऑक्टल टू डेसिमल या डेसिमल टू डेसिमल वा तो ऑपरेशन अस फॉरवर्ड ऑपरेशन अप्ला क्यों जंहिंखे असीं मल्टीप्लीकेशन ऑपरेशन बि चवंदा आहियूं सो हिन लेक्चर में डेसिमल टू हेगा डेसिमल आहे यानी की बैकवर्ड उन में असां डिवीज़न वारो ऑपरेशन अप्लाए कंदासीं पोइ हिनखे हल कंदासीं सो सभ खां पहिरियां त असांखे कढणो छा आहे हेगज़ाडेसिमल हाणे हेगज़ाडेसिमल जो जेको बेस आहे यानी की सिक्सटीन हाणे उनसां डिवाइड कंदा ऐं हिन खे छॾाईंदा वेंदासीं सो सभ खां पहिरियां त असांखे सोरहंनि सां डिवाइड कंदासीं ॿ सौ ॾह खे ठीकु आहे हाणे जॾहिं असां ॿ सौ ॾह खे हिन ते खोड़ो हणंदासीं ॿ सौ ॾह ते त असांजो खोड़ो तक़रीबन वेंदो तेरहं भेरा समुझ सोरहं जो खोड़ो ॿ सौ ॾह ते तेरहं भेरा वञे थो जंहिं मां बचंदो असांजो हिते बहता बची था ठीक आ बे रखे दसो ही तकरीबन सॉल्व थी चुको तमाम नंढो मिसाल एग्जांपल हो जहाँ समझ में अचे अड़े हिसाब से ही ऐसो तकरीबन ही सॉल्व थी चुको हाँ हि सोरह हे तेरह है हाँ तेरह से सोरहन खोड़ो ही नो उन कहें इत ही बंद कदी असा जवाब क हाणे जवाबु कढण जे लाइ हेठां खां शुरू कंदासीं मथे ताईं यानि की असांजो जेको जवाबु आयो फाइनल रिज़ल्ट आई उहा असांजी फाइनल रिज़ल्ट आई तेरहं ऐं टोटल घणो uh, थियो हिकु सौ ॿटीह हीउ थिया हिकु सौ ॿटीह ठीकु आहे हाणे हिकु सौ ॿटीह इन जो जवाबु फाइनल आयो डेसी वेरी इजी प्रोसेस सा अस डेसिमल डेसिमल नंबर कड़ो सो अड़े तरीके कन्वर्जन ऑफ नंबर्स डेसिमल टू है वी हैव ऑलरेडी लर्न अबाउट कन्वर्जन इन प्रीवियस लेक्चर्स दैट हाउ वी कैन कन्वर्ट ऑक्टल टू डेसिमल डेसिमल टू ऑक्टल एंड सो ऑन बरहाल हिनजो असां ॿियो मिसाल खणूं था हिकिड़ो भला तव्हांजे समुझण जे लाइ वधीक जीअं तव्हांखे सवलाई थिए समुझण में चलो ठीकु आहे डेसिमल नंबर असां हिकिड़ो खणूं था हिकु सौ ॿियानवे ठीकु आहे हीअ असांजो डेसिमल नंबर आहे हाणे असांखे जो हिन मां असांखे हेगा डेसिमल कढणो हेगज़ा डेसिमल जी असांखे ख़बर त कोन्हे त हाणे जो हेगा डेसिमल नंबर छा So, दा दा so, दा। सो इहो ई प्रोसेस अप्लाए करे असां हिनखे हल कंदासीं ऐं हेगा डिसीमल नंबर हिन खां वठंदासीं सो लेटसी सभ खां पहिरियां प्रोसेस सेम आहे अदा हाणे सोरहनि सां हिनखे अ हिक सौ ॿियानवे खे डिवाइड कंदा हलंदासीं ऐं हिनखे छॾाईंदासीं हाणे जेकॾहिं सोरहनि जो खोड़ो हणूं हिन ते त ही टोटल ॿारहं भेरा वेंदो ऐं हिते असांजो कुल बचंदो ज़ीरो ठीकु आहे सुहाी सेम प्रोसेस आहे सेम गेम आ आहे हिन मिसाल वांगुरु छाकाणि त ॾिसो न सोरहं जो खोड़ो ॿारहनि ते नथो वञी सघे इनजे करे हिन खे असां वाइंड अप कयूं था जवाब जेको सो हिन जो जवाबु इहो ई निकितो ज़ीरो हीअ जवाबु निकितो हिकु सौ वीह हाणे हिकु सौ वीह हिकु सौ ॿियानवे जेको डेसिमल हो उनजो हेगा डेसिमल हिकु सौ वीह निकितो हाणे उहो सिम्पली असां हिते पुट कंदासीं सो so, अहिड़े ई तरीक़े सां स्लो प्रोसेस आहे सफ़ा ईज़ी प्रोसेस आहे समुझण जे लाइ त मां थो चवां त वेरी ईज़ी प्रोसेस आहे तमामु तरीक़े सां तव्हां हिन खे डिवाईड जे थ्रू हल करे सघो था सिम्पली डिवाइड करणी आहे ॿियो कुझु बि न आहे ठीकु आहे दोस्तो उमेदु आहे त तव्हांखे हीउ लेक्चर समुझ में आयो हूंदो प्रेयस جا ॾिसो ऐं असांजा जेके प्रेयस लेक्चर आहिनि फेसबुक पेज ते बि अपलोड थियल आहिनि यूट्यूब चैनल ते बि अवेलेबल आहिनि तव्हां ॾिसी सघो ऑल वी विल मीट अगेन इनशा नेक्स्ट वीडियो ख़ुदा